મશાલ નેણે માં નિતથી નિહાર્યા સાંગી મિલન મશાલ નેણે માં નિતથી નિહાર્યા સાંગી મિલન મશાલ નેણે માં નિતથી નિહાર્યા સાંગી મિલન મશાલ નેણે માં નિતથી નિહાર્યા રોજ નિહાર્યા સાંગી સાર્યા રોજ નિહાર્યા સાંગી સાર્યા રોજ નિહાર્યા સાંગી સાર્યા રોજ નિહાર્યા સાંગી સાર્યા સાંગી મિલન મશાલ નેણે મારોજ નિહાર્યા સાંગી મિલન મશાલ નેણે માં રોજ નિહાર્યા સાંગન જીમાં સગડી આયા સાંગન જીમાં સગડી આયા સાંગન જીમાં સગડી આયા સાંગન જીમાં સગડી આયા ઉમર અહાજી આ દેખાનાયા બે કજીમાં અસલીના બે ગંજીમાં અસલીના શૂન્ય में जे रख पाल कदह से कीन विसारा शून्य में से रखपाल कदह से कीन विसारा शून्य में जे रख पाल कदह से कीन विसारा शून्य में से रखपाल कदह से कीन विसारा कीन विसार्या सांगी सार्या कीन विसारा सांगी सार्या कीन विसार्या रोज निहार्या कीन विसारा रोज निहार्या सांगी मिलन शाल नेणे मानित ते निहार्या सांगी मिलन मशाल નેણે માનિતથી નિહાર્યા सांगन खेतो साहो संभारे सांगન ખેતો સાહો સંભારે प्रेम पियालो वियड़ा प्यारे પ્રેમ પિયાલો વિયળા પ્યારે हीणा थियड़ा हाल रोई मराते गुजार्या હીણા દિયળા હાલ રોઈ રાતે ગુજાર્યા रात गुजार्या रोज निहार्या રાત ગુજાર્યા રોજ નિહાર્યા रात गुजार्या सांगी सार्या રાત ગુજાર્યા સાંગી સાર્યા सांगी मिलन शाल नेणे मारोज निहार्या सांगी મિલન મશાલ નેણે માં રોજ નિહાર્યા सांगन लाए माँ सेज विछाई सांगન લાય માં સેજ વિછાઈ सांगन लाए मो सेज विछाई सांगન
खे जीअरे जाई मिलंदा मुईअ खे जीअरे जाई आसण तेने जा उजाल पानी थी पाण बुहारिया आसण तिन जा जाल पानी पाण बुहारिया पाण बुहारिया सांगी सारिया पाण बुहारिया सांगी सारिया सांगी मिलंदम शाल नेणी मां रोज़ निहारिया लंदम शाल नेणी मां रोज़ निहारिया कहे टे ऊनीहा लातम अग में कहे टे ऊनीहा लातम अग में कोन दे शांति जहड़ुन जग में कोन ॾिसांती जहिड़न जग में आहिन से त अकाल जुड़ियो दिल खे जियारिया आहिन से तका जुड़ियो मां दिल खे जियारिया दिल खे जियारिया सांगी सारिया दिल खे जियारिया सांगी सारिया सांगी मिलंदम शाल नेणी मारोज़ निहारिया सांगी मिलंदम शाल नेणी मारोज़ निहारिया नेणी मारोज़ निहारिया नेणी मारोज़ निहारिया प्रेम सां चओ श्री राम श्री राम सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी परम आदरणीय सतगुरु महाराज उन्हनि जे स्वरूप में वेठल पूजन योग असांजा संत महात्माऊं गुणीजन मंडल ऐं सतगुरनि जे स्वरूप में वेठल सतगुरनि जी प्यारी भागन वारी सदा सुहारी साथ संगत प्रेम सां चओ श्री राम श्री राम अॻे ज़माने हाणे ज़माने में ॾाढो फ़र्क़ु आहे अॻे प्रेम रखिबो त सचो ई प्रेम हूंदो हो लॻभॻि हींअर त मुंहुं ॾिठे जी ॻाल्हि सभु थी वई आहे मां वियुसि पहिरीं बम्बईअ में साम्हूं प्रेमी आहे अरे साईं तव्हांखे मां ॾाढो यादि पियो कयो तव्हांखे हेॾा कॾहिं आया पुछे तव्हांखे मां ॾाढो यादि पियो कयां कॾहिं आया आहियो तव्हां सां ॾाढो ठीकु आहे भई ॾाढो सुठो आया आहियूं ठीकु आहे पोइ वरी शाम जो वेलासीं मूंखे हींअर कमु आहे वञा थो वॾी वॾी छुटो हेॾो सिक प्रेम सां ॻाल्हाईं वरी गायब थी वरी 8 ॾींहं लथो ई कोन तोखे सिक वई काॾे वई शिकिल ॾिठ ॾिठो मुंहुं ॾिठो ईअं ईअं न आहे माना भई शिकिल ॾिठीसीं कमु पूरो थी वियो हली बसि तंहिंखां पोइ वरी ॻाल्हि वणे ई कान पर अॻे ईअं थोरो घटि हूंदो कंहिंसां मिलंदा हा सिक सां प्रेम सां मां जो हाणे ईअं कोन्हे चई आहे न पर तोखे ॾिसण खे खपे किथे आहे किथे न आहे गामड़े में हलिया वञो नंढड़ो गामड़ो हुजे उते केरु मिले त कीअं मिलंदो तव्हां सां कलाक वेहंदो ॻाल्हाईंदो ॿोलाईंदो खाराईंदो प्यारींदो घुमंदो सभु ॻाल्हि कंदो जे चवंदासीं त तव्हांखे राहींदो बि घर में पंहिंजे ई घर में पर थोरो वॾो गामड़ो हुजे त प्रेम घटि अञा थोरो वधियो जीअं न वॾो थींदो वञे गामड़ो तीअं कमु लहंदो वेंदो बड़ौदे में अचे त थोरी देरि मिलंदो न मिलंदो अहमदाबाद में सफ़ा हूंदा आहे बम्बई में सफ़ा ॾाढो बुरो हाल आहे विलायत में विश्वास ई न आहे सोचजे ई न
जेतिरो जेतिरो माण्हू शहर वॾो थींदो वञे ओतिरो माण्हूअ जी सिक प्रेम सभिनी सां, ईअं न कई भई मूंसां घटि आहे तव्हां सां वधीक आहे, ईअं न आहे। मां त हिकिड़ी जनरल ॻाल्हि थो ॿुधायां, भॻवान जो बि विश्वास आहे, प्रेम आहे, त परमात्मा जो प्रेम बि गामड़े में मिले। शहर वारा बम्बई में त साईं उहो ॼट बि रड़ियूं कंदा आहिनि, चई 5 दफ़ा नमाज़ पढ़े उथनि 11 बजे था ॼट, छा कयूं? हे त पाण चवंदा आहियूं भई ॼट हलंदा आहिनि टे मथां, पर न, वॾे शहर में सभिनी जो कारो मुंहुं आहे। न ख़राबु चइनि शहर वॾो थियो माना ऊंदहि थी वई हली, माण्हूअ खां ज्ञान ध्यान भक्ति प्रेम सिक सभु पोइ ते हली वेंदा आहिनि। नंढे शहर में मिलंदा आहिनि, अञा नंढे गांव में सभिनी हंधि मिलंदो आहे। जीअं तो वॾो थी तीअं तो खरी, चवंदा आहियूं पाण, त उहो ई हिसाबु आहे। अॻे सिक प्रेम हूंदो त साईं जन बि उहो सिक प्रेम वारो भॼन आहे, साईं टेऊंराम साहिबु। असां वटि हिकिड़ो भूरल भगत ईंदो हो, उहो जयपुर में ई रहंदो हो, ईअं हो खैरथल जे पासे जो, पर हिंदुस्तान खां अॻे साईं जे ॻोठ में भिटशाह जो रहंदो हो। साईं टेऊंराम साहिब सां राति जो भॼी करे बिना पुछे साईं ग्वाललाल निकिरी विया, सिधो आया। टाइम रखियल हो साईं सरवान महाराजनि खे ऐं साईं गुरमुखदास महाराजनि खे। पहिरीं सेटिंग थियल हुई, असां ईंदासीं, तव्हां तयारु वेठा हुजो। हा साईं, राति जो 9-10 पहुता, हू बि घर मां निकिता। हिन भूरल भगत वेही, इन बि चयो मां बि तव्हां सां गॾु थो हली। हल, 4 ॼणा हलिया। केरु केरु हलिया? साईं ग्वाललाल, साईं सरवानंद, साईं गुरमुखदास ऐं इहो भूरल भगत जेको ई भॼन ॻाईंदो। मुंहिंजी वाता ई ॿुधो हो, हीअं वञूं पिया 4 ॼणा त सॼो सैर करे आया। त हिकिड़े ॾींहुं छा हो, भूरल भगत ऐं 2 टे प्रेमी अचनि पिया टंडे आदम में, साईं टंडे आदम में न पर खंडूअ में, साईं टेऊंराम जे घर ॾे। हितां वरी 2 प्रेमी खे रस्ते मिलिया, धन गुरु साईं टेऊंराम जो सतनाम साखी, धन गुरु टेऊंराम। उन्हनि जी ॿोली वरी इहे साम्हूं पाण में टोन मिली वियो, पाण में मिलिया हिकु केॾा त हाल अहिवाल वरितनि। पोइ चई हिक ॿिए खे विढ़ाए थो, हाणे हेॾां हलो, हेॾां हलो, पाण में ठही विया, किथे हलिया। चवंदो सांगी मिलनि ॾाढा मुश्किल, पर उहे मूंखे मिलंदा ज़रूरु। सांगी मिलंदमि शाल, नेणे मां रोज़ु निहारियमि, अखियुनि सां रोज़ु ईअं अखियूं खणी वठंदा, केॾी महिल उहो परमात्मा ईंदो। भीलड़ी आहे, रोज़ु शाम जो वेही ॾिसंदी भॻवानु कहिड़े पासे खां ईंदो, हाणे ईंदो की न ईंदो, हाणे बसि शाम थी वई, पर न ईंदा ज़रूरु। हिन संसार में असांजो ॿियो कंहिं सां बि वास्तो कोन्हे, उन्हनि सांगियुनि सां, उन्हनि संतनि सां, उन्हनि महात्माउनि सां असांजो नातो आहे, वास्तो आहे। ॿियनि सां नाता वास्ता थोरा घटि वधि ॿाहिरे बने जा लेखा हूंदा आहिनि, बाक़ी हिसाब किताब न हूंदो आहे। सांगियुनि जी मां सगड़ी आहियां, मां जेकर असुल में आहियां त उन्हनि सांगियुनि जी आहियां, उन्हनि संतनि जी महात्माउनि जी आहियां, ॿिए कंहिंजी न आहियां। उमिरि खे मारवीअ खे खणी वियो, वञी करे पंहिंजे महल में बंदि कईसि। घणेई उनजे पुठियां पियो, घणेई उनखे घटि वधि ॻाल्हाई। उमिरि मारवी बि उतां भॼी वई। मारवी उते इहा चए पई त मां उमिरि तुंहिंजी त असुली कान आहियां, जेको जंहिंसां मुंहिंजो भई सगाई थियल आहे, खेत सिंह या छा नालो हुनजो, उन जी आहियां, पंहिंजे ओठियुनि जी आहियां, जेके ओठ ते ईंदा आहिनि, गामड़े जी आहियां, तुंहिंजी न आहियां। तुंहिंजा ई सीरा पूरियूं महल कपिड़ा इहे सभु मुंहिंजे कम जा न आहिनि। ॿिए कंहिंजी मां असुली न आहियां, सांगियुनि जी मां सगड़ी आहियां। उहे सांगी, उहे संत, उहे महात्मा कीअं सुञ में जे रखपाल। जेॾी महिल केर बि सहायता न कंदो आहे त ही संतनि महात्माउनि जी वाणी, संतनि महात्माउनि जो ज्ञान, या उहो प्रभु परमात्मा आहे, उहो नाम, उहो अची असांजी रक्षा कंदो आहे। प्रेम सां चओ श्री राम। सुञ में जे रखपाल, कॾहिं सिकी न विसारिया। मां उन्हनि सांगियुनि खे, उन्हनि संतनि खे, उन परमात्मा खे कॾहिं भुलाईंदसि न। उनखे मां ख़ाली ईअं यादि कोन थी कयां, पंहिंजे साह सां, मुंहिंजो साह उन्हनि खे यादि पियो करे। हिकु हिकु साह में उन्हनि जो मुंहिंजो नाम हले पियो, उहो मुंहिंजी यादि उन्हनि जी लॻी पई आहे।
जेके मूंखे प्रेम जो प्यालो प्यारे विया आहिनि। उन्हनि खां सवाइ मुंहिंजो हाल ॾिसी थो कहिड़ो आहे। मूंखे कुझु खाइणु पीअणु दुनिया खिलणु ॻाल्हाइणु भुलिजी वियो जग सारो, सभु कुझु मूंखे भुलिजी वियो, कुझु खपे न। तो मूंखे इहे जेका कपिड़ा अहिड़ा उचाण क़ीमती कपिड़ा हाणे उमिरि रेशम संदा कपिड़ा कॾहिं मां की न पाईंदसि, इहे पाईंदसि न। अबाणी लाल लोई जा नका तंहिंखे लॼाईंदसि। उहा जेका मूंखे खणी आई ऐं पुराणी शाल आहे, फाटल आहे, जीर्ण शीर्ण आहे, जीड़ी बि आहे, इहा ई पाईंदसि, पर तुंहिंजे कपिड़े खे हथु मिड़ई न लॻाईंदसि। हीणा थियणा थियणा हाल रोई राति गुज़ारिया, मां सॼी राति रोई उन्हनि सांगियुनि खे, उन्हनि संतनि खे, उन्हनि परमात्मा खे वेठी यादि कयां। उन्हनि जे लाइ मूं दिलि में हिकिड़ी सेज विछाए छॾी आहे भॻवान जे लाइ। अॻे ईअं माना हूंदो, यादि कयो भई मुंहिंजो प्रेमी ईंदो अची हिन सेज ते सुम्हंदो, ठाहे रखंदा। हाणे त वरी हिसाबु किताबु जहिड़ो सम्झूं तव्हांखे थियो न, अॻे में हाणे में सोचण में ई फ़र्क़ु आहे। छाकाणि उहा साॻी ॻाल्हि वणंदी कोन्हे, माण्हू नऊं नऊं कंदे त घणो नओं थींदो, अॻे पोइ वरी साॻियो ई थी वेंदो आहे। ख़बर जॾहिं पवंदी आहे जॾहिं साॻी ॻाल्हि ईंदी आहे, पोइ वरी माण्हू साॻिया न हूंदा आहिनि त ख़बर न पए। हिकिड़ो प्रेमी हो असांजो, शाहूकार हो, ॾाढो पैसे वारो हो। उनजा छोरा जो थिया, माना छोकिरा थिया, ॿार उनजा वॾा, त ॿारनि चयसि डैडी तव्हां कहिड़ी इहा पुराणे ज़माने जी कुर्सी रखी वेठा आहियो, किनी वणे थी? इहे ॾेई छॾियो, विकिणी था छॾियो, ॿियूं मां असां वठी था अचूं। 3 ॾींहंनि में प्लास्टिक जूं कुर्सियूं निकितियूं सुठियूं, उहे रखी था अचूं। चई भाई ॾिसो तव्हांखे पैसो थियो आहे, तव्हांखे जेकी खपेव रखो, मुंहिंजी कुर्सी ते मथे छित ते चाढ़े छॾियो, विकिणंदुमि मां कॾहिं बि कोन, विकिणंदुमि न। तव्हांखे कहिड़ी ख़बर अथई इहे लकड़ीअ जी कुर्सी मां केतिरी क़ीमत सां महिनत सां ठाराई आहे, मां ही न कढंदुमि। तव्हांखे खपे पंहिंजी वठी अचो, उहे रखो। साईं वठी आया, साल खां पोइ कुर्सियूं भुतियूं थी वियूं। छा सम्झो, छा चयमि? प्लास्टिक जी हींअर बि तव्हां वठी अचो त ॾिसण जहिड़ी वणंदव ई न, अहिड़ियूं किनियूं कुर्सियूं लॻियूं पयूं आहिनि बेकार। ऐं उहो लकड़ीअ जो वरी साॻियो ज़मानो, चयो हींअर लकड़ीअ जो घणो आहे। चई त पोइ तव्हां वारियूं कुर्सियूं उनखे उहो लॻाए करे ईअं रखूं? चई छो, तव्हांजूं कुर्सियूं केॾांहुं वयूं आहिनि, मुंहिंजो विकिणो विया, हाणे नयूं मूं जहिड़ी वठी अचो वञो, घणी आहे? चई साईं उहा त 1000 में बि नथी मिले, लकड़ीअ जी कुर्सी वठो त 2000 में मिलंदव, हीअ प्लास्टिक जी वठो त 200 में मिलंदव, जहिड़ो वरी सामान। ऐं अॻे कहिड़ी लकड़ीअ जो सभिनी घरनि में हूंदियूं हुयूं, हींअर त कंहिंखे लकड़ी जंहिंखे आहे त सोन हुन जे घर में आहे, लकड़ी न आहे। पर साईं जहिड़ो हिसाबु वरी कंहिंखे सम्झ में अचे, प्लास्टिक इहा माण्हुनि खे किनी वणे थी भुती, मूंखे त ॾिठे बि न वणंदी आहे। छा प्लास्टिक लॻी वई आहे, किनी किनी कुर्सी, माण्हू वेहे त मुड़ी पई वञे, टंग पई रहे, वरी भॼी पए, वरी फिटी करे ॿाहिरि। वठी आयुमि सुठी राजाई कुर्सी प्लास्टिक जी, राजाई कुर्सी आहे, भंगियुनि जी कुर्सी लॻी पई आहे, अहिड़ी लॻी पई आहे। ऐं लकड़ीअ जी कीअं आहे साईं? माण्हू ॾिसंदा आहिनि ख़ुशि थी वेंदा आहिनि। लकड़ी पुराणो ज़मानो पुराणो आहे, पर जंहिंखे वणे, हा ओॾी नई नई निकिरे थी, पोइ साईं मां त लोह जी पेती खणी वेंदो आहियां, पुराणी प्लास्टिक जूं पेतियूं, अञा 6 महीना ॿ चकर मुसाफ़िरी घुमी अचां, भुती थी वञे हली। जीअं पोइ कवर चाढ़ी वञे ते, अरे कवर छो, मुंहिंजी लोह जी पेती ते कवर चाढ़ो, पोइ ख़बर पवंदी आहे त अंदरि लोह जी आहे की हू आहे। पर भाई वीचार करण जी ॻाल्हि, अॻे ज़मानो मज़बूत हूंदो, ठोस हूंदो, हींअर ओड़ो ई ज़मानो जॾो थी आहे। त अॻे भई कीअं प्रीतम जे लाइ बि सेजा विछाईंदा, हींअर पलंग वरी कहिड़ा आहिनि, दीवान वठी अचो 10-20 हज़ार पलंग दीवान, कंहिं कम जो ई कोन्हे। पोइ किथां उहा भई पिलाई पई निकिरे, किथां वरी छा पई निकिरे, मिड़ई किथां टंग मां भॼी पई आहे। अहिड़ी कहिड़ा पलंग वठी आया, अञा नऊं वठी आया, सॼो ऊंधे थी वियो आहे। सांगनि लाइ मां सेज विछाई, मिलंदा मूंखे जीअरे जाई, आसण तिन जा उजाल, उन्हनि जो आसण सदाईं उजाल आहिनि। ऐं आसण तुंहिंजा अॾोल, उहे कॾहिं लुॾंदा धुरंदा न आहिनि। हाणे हीअ भले मूर्ति घणे जी आहे उहा ख़बर न आहे, पर हीअ सिंघासन घणे जो आहे ख़बर पए न भई। भले 4 मूर्तियूं अची वञनि की 10, सिंघासन खां, मूर्तीअ खां सिंघासन केतिरो, पर सिंघासन सिंघासन आहे। वरी हे सभिनी मिले, कंहिंखे वणे बि त सही न,
वण जी ॻाल्हि आहे, दुनिया में कंहिंखे वणे न, आसन कहिड़ो हीअं लुॾंदो ई कोन्हे, ऐं उहो जेके वठी ताईं कीअं पिया लुॾंदा आहिनि, हीअ पलंग लुॾे पियो, आसन नथो लुॾे, हींअर हीअ ॾिसो हीअ पलंग लुॾे थो जंहिं ते वेठा आहियूं, जॾा पलंग आहिनि कोई सुठा आहिनि छा, चयोमानि हीअ बि ओड़ा मज़बूत ठारायो, चई पोइ भाई धीरे धीरे सबुरु कर, ठहंदो धीरे धीरे, पर माना कीअं भई हेॾो मज़बूत आहे लुॾे ई न, 4 ॼणा 2 ॼणा त खणंदा आहिनि घटि में घटि, 4 ॼणा खणंदा आहिनि तॾहिं खजंदो आहे। अहिड़ो सिंघासन, ऐं सिंघासन ते कीअं राजा जीअं वेठो आहे, कमाल त आसन तिन जा उजाल बानी थी, ऐं पाण बानी थी करे दासी थी करे अॻियां भई ॿुआरी पायां सफ़ाई कयां, ऐं कॾहिं कॾहिं वरी माण्हू किचिरो तीली ॿारे तीली हिते रखी छॾी, अगरबत्ती ॿारे अगरबत्ती तीली कढी हिते रखी, हे त कीअं रखो भाई, ॿाहिरि वञी पिटी करे न, जेतिरी वरी सम्झे भई मां पाण ॿुआरी थी करे हिन अॻियां सफ़ाई करे सुठो करे आसन खे वेही विछायां। संतनि सां महात्माउनि सां असांजो नीह को हाण जो कोन्हे, कहे टियों नीह लातुम अॻु में। ऐं जॾहिं शुरू में हिते आयुमि पोइ इहा ॻाल्हि ॿुधाईंदो, हिकिड़ी माई हुई ॿुढी, उन खां पुछनि अमा तुंहिंजी उमिरि घणी आहे, चई अदा मूंखे ख़बर कान्हे, त मां त हुनखे गिनती त वरी अचे ई न भई कीअं हुजे, त हिकिड़ी माईअ खां ईअं पुछियमि, हाणे त वीचारी गुज़ारे वई आहे कोन, पर हुन जा ॾोहिटा पोटा हड़ई आहिनि, पोइ हुन खां पुछंदुसि अमा तुंहिंजी उमिरि घणी आहे, चई 23 3 घटि, घणा साल उमिरि थियसि, 57 साल उमिरि हुअसि, 23 ऐं 3 घटि, 57 साले जी हुई वीचारी, ईअं ॿुधाए भई उमिरि, त उन्हनि जो हिसाबु, माता हुनखे हिसाबु किताबु, हुन अॻे सभिनि जो ईअं हिसाबु हूंदो, हींअर अलाए कहिड़ो हिसाबु थियो, त मां पुछियो भई 14 में ईअं थियो, त चई घणा साल घणा थिया, 75 जा ॿुधाइनि, 11 खां घणा थिया, चई पोइ हेॾां भई 12 घटि कर, होॾां 12 जोड़ त बराबरि थी विया न, 63 में 12 हेॾां जोड़ 12 कट कर, ईअं कुझु हिसाबु अलाए कीअं, पोइ त माना किथे भई जोड़ कर, अॻे हिसाबु करे ईअं हूंदा, हींअर त वरी हिसाबु लॻाए त जेसि ताईं लॻे कैलकुलेटर जो हिसाबु, त अॻे हिसाबु ईअं, त उहो माता उहा चए भई मूंखे ख़बर कोन्हे, चई पर तॾहिं, चई जॾहिं धणीअ हुई धरती उपाई, डॿे ॾांद धरे, तॾहिं मूंखे पतीअ कढी छॾियो कुरारी करे, कुरारी माना ॿुढी, भई मुंहिंजे घोट मूंखे चयो हाणे तूं ॿुढी थी वई, कम जी कोन आई, कॾहिं जॾहिं धणीअ हीअ पृथ्वी ठाही हुई न, जॾहिं धणीअ हुई धरती उपाई, ऐं हुन डॿे ॾांद धरे ॾांद जे हिन खाॿे सिंग ते रखियईं, तॾहिं मां एतिरी ॿुढी थी वियसि, मुंहिंजे घोट चयो त भई तूं निकिरी वञ, हाणे छॾ कम जी कोन्हे, ॿोड़ी पौड़ी थी वई आहीं, ॿुढी थी वई आहीं, छॾ, त घणी उमिरि अथई उहा तूं ॿुधाए, त चई तुंहिंजी घणी आहे, हुन वरी ॿी माना साम्हूं वारे खां पुछी, चई न को हुई धरती, न को हो सूरज, न की हो चंद्रमा, न की हा तारा, तॾहिं मुंहिंजे मथे में के हा कारा, एॾी मुंहिंजी उमिरि आहे, घणी उमिरि थी, ईअं ॿुधाए वई, त कहे टियों नीह लातुम अॻु में, संतनि महात्माउनि सां मूं नीह लातो, कॾहिं अॻे लातो, कॾहिं लातो ख़बर ई कान्हे, कोन ॾिसां थी जहिड़नि जॻह में, अहिड़ो कोई वरी ॿियो हुजे, अहिड़ो मिले न, आहिनि सेत अकाल, काल उन्हनि खे मारे करे, को कंदो तिन काल, जे मरण खां अॻे हुआ उहे अमर पुरुष आहिनि, उहे मरंदा, मां पंहिंजी दिलि खे उन्हनि सां जोड़े ऐं पंहिंजे ॼण जीअ खे पई जारियां, मुंहिंजो जीउ जीए पियो, उन्हनि खे जीअंदो ॾिसी मां बि सम्झो जीअं पई, मुंहिंजो अहिड़ो हाल आहे, मूं ईअं हले पई, त उन्हनि संतनि खे महात्माउनि खे यादि कंदे उहे कीअं असांखे मिलंदा ज़रूरु, पर जंहिंखे जेतिरी यादि हुजे, जंहिंखे जेतिरी सिक हुजे, जंहिंखे जेतिरी श्रद्धा हुजे, जंहिंखे जेतिरो प्रेम हुजे, उहे मिलंदा। 326 हीअं भॼन कंहिंजो न कंहिंजो चरण जो भॼन आहे न, मूंसां मारो मिलन सचा सां ॻाईंदो आहे न, सिक वारा आहिनि प्राणनि जा जे प्यारा, मूंसां
मुहिबत मन में मारुन जी मुहिबत मन में वजे तार थी तिन जी तन में हाँ तन में मारुन जी मुहिबत मन में वजे तार थी तिन जी तन में तन में मुर्की मन खे मोहिन दिल जा दाग धोइन मुर्की मन के मोहिन दिल जा दाग धोइन दिलदारा आइन प्राण ने जाजे प्यारा आइन प्राण ने जाजे प्यारा प्यारा मूसा मारो मिलन सच्चा सांगी मिलन मूसा मारो मिलन सच्चा सांगी मिलन सिकवारा आहिन प्राण ने जाजे प्यारा आइन प्राण ने जाजे प्यारा जिन सांगिन सागड त गुजार में जिन सांगिन सागड त गुजारम घणी नेण थे राहूं निहार्यम जिन खे निहार्यम जिन सांगिन सागड त गुजारम खणी नेण ते जिन खे निहार्यम जिन खे निहार्यम सेई सजण अचन सजण अचन रघु रंग में रचन रघु रंग में रचन दीदारा आइन प्राण ने जाजे प्यारा आइन प्राण जाजे प्यारा मूसा मारो मिलन सच्चा सांगी मिलन मूसा मारो मिलन सच्चा सांगी मिलन सिकवारा आहिन प्राण ने जाजे प्यारा आइन प्राण ने जाजे प्यारा सचपच में जेको न सिक वारो माण्हू मिलंदो आहे उनखे माण्हू सिक केरु थोरी सिक ॾिए त सिक असुलु माण्हू जी निकिरी ईंदी आहे ॿई पोइ सिक वधी वेंदी आहे जेतिरी बि माण्हूअ जे मन में सिक हुजे हुब हुजे प्रेम हुजे जे न माण्हू सची दिलि सां कंहिंखे यादि कबो आहे त उहा ॻाल्हि साम्हूं थी वेंदी आहे उन में भई न थिए ईअं न थी सघंदो आहे उन में न जो सुवाल वरी न हूंदो आहे जे माण्हूअ जी सिक पकी आहे त पिणी पिरी पाण ईंदा जे न भई माण्हूअ खे विश्वास सिक श्रद्धा प्रेम इहा भॻवानु एॾी ताक़त वारी रखी आहे मां कुझु ॾींहं पहिरीं इहा ॻाल्हि ॿुधाई पई त हे सिक असांजी केतिरी हुजे ऐं भॻवान जी आसीसा केतिरी हुजे भई सम्झो कंहिंखे हिते कोन काई शइ विराइजे त भई ॾियूं ऐं दोनो नंढो हुजे ऐं प्रसाद घणो हुजे त कीअं कमु हले प्रसाद जेतिरो हुजे या जेका शइ वठणी हुजे त उन खां वरी बर्तन थोरो वधीक हुजे न त भॻवान खां आसीसा सम्झो वठणी आहे छाजे परमात्मा खां आसीसा वठणी आहे त उहा हूंदी आहे श्रद्धा वारी श्रद्धा में आसीसा ईंदी श्रद्धा जी केरु झोल झले त श्रद्धा केतिरी रखे गंगा मां पाणी खपे मूंखे 1.25 लीटर त लीटर वारी जरीकन न हले बोतल न हले पोइ वरी 1.5 लीटर वारी हुजे 1.25 लीटर वारी हुजे त सवा अचे जेतिरो बि तव्हांखे हिसाबु लॻाए सघो ओतिरो ई पाणी मिलंदो जेतिरो बर्तन आहे या उन खां घटि वधीक न त जिन असांजो बर्तन वॾो आहे माना असांजी सिक घणी आहे ऐं भॻवान जी आसीसा खां बि घणी आहे त भॻवान जी हड़ई आसीसा पंहिंजे सिक में खणी अचो
पर ये आसीसा वधीक आहे ऐं सिक घटि आहे त कुझु न कुझु छॾणी पवंदी। ऐं भॻवान जी आसीसा छॾणु केतिरी ख़राबु ॻाल्हि आहे या सुठी आहे पाण सम्झो। परमात्मा जी आसीसा उहा छॾबी न आहे, पर खणंदे कॾहिं जॾहिं खणी तॾहिं सघबी जॾहिं असांजी श्रद्धा वरी एतिरी घणी हुजे। ईअं कोन्हे त भई भॻवानु कोई असां वधीक आहे उन वटि आसीसा घणी आहे असां वटि सिक घटि आहे, न असांजी सिक हुजे सौणी, आसीसा भले भॻवान जी अठूणी हुजे, हा न 12 गुणा अञा बि सिक वॾी आहे, 8 12 96 थियण जेतिरो लॻायो। परमात्मा जी सिक खां परमात्मा जी आसीसा खां असांजी सिक मिड़ई वधणु खपे। ऐं इंसान खे भॻवान इहा ताक़त ॾिनी आहे, न ॾिनी आहे इहो सुवालु न आहे। केरु सोचे भई मूंखे एतिरी सिक कान्हे त पैदा कर, तुंहिंजे अंदर में ई अथई न, ॿाहिरां थोरी को वठणी आहे। तूं जेतिरी पंहिंजी सिक खे वधाई, सिक सम्झ विश्वास वधाए, इनखे वधाए जेतिरो खपई वधाए सघीं थो। केतिरो वधाए सघे थो भॻवानु सॼे भॻवान जी सिक छा भॻवानु भॻवान जी दुनिया हड़ई जेकी कुझु आहे हड़ई दिलि में। दिलि भॻवानु न चवंदा आहिनि भई सुईअ जी पांखुड़ीअ में, पांखुड़ी आहे सुईअ में जेको थींदो आहे उन मां उठ लंघे वञे, चई उठ छा हज़ारे उठ लंघे सघनि था हिन सुईअ जे पांखुड़े में, पर भई एतिरो वरी दम असां में खपे न, उहा सुई बि अहिड़ी हुजे, पांखुड़ो बि अहिड़ो हुजे। असांजी वृत्ति आहे, असांजो ख़्यालु आहे, घणा उठ लंघे वेंदा आहिनि। अखि जी पुतली त एतिरी आहे न, तॾहिं केॾी दुनिया ॾिसण में थी अची वञे। वधीक इंसान खे ताक़त भॻवानु तमामु घणी ॾिनी आहे, पर असां ॿिए पासे अजाए पासे ख़र्चु कयूं था पंहिंजी सिक खे। माण्हू वधाए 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 एतिरो करे भॻवान जी पंहिंजी दिलि खे एतिरो वॾो कयो। भॻवानु हिकिड़ी कुंड में विराट स्वरूप जंहिं महिल भॻवान जो हलियो पिए त मूं तव्हांखे ॿुधायो, अर्जुन ॾिठई त जेके मूंसां विढ़ण वारा आहिनि न, द्रोणाचार्य ऐं भीष्म पितामह, इहे भॻवान जे हिन विराट स्वरूप में वेठा आहे, लय थियनि था। वरी इहे हिन जी हड़ई सेना, वरी जिन मुंहिंजी बि सेना, वरी हिन सॼो ब्रह्मांड, वरी हिकु न हज़ारे ब्रह्मांड भॻवान जे विराट स्वरूप। चई हज़ारे ब्रह्मांड भॻवान जी हिकु कुंड में विया हली, भॻवानु सॼो ख़ाली लॻो पियो। खाली द्रोणाचार्य न, खाली भीष्म पितामह न, पर सभु ब्रह्मांड सॼो भॻवान जे हिकु कुंड में। चई एॾो वॾो भॻवानु, चई हाणे असांखे बि एॾो वॾो करिणो आहे। मुंहिंजी सिक वधी, मुंहिंजी दिलि वधी, उहो विराट स्वरूप भॻवानु जेतिरो ख़ाली हो, जेतिरो भरियल हो हिकु कुंड में होसि न एॾा ब्रह्मांड, उहे सभई ब्रह्मांड, वरी अहिड़ा भॻवान हज़ारे उहे मुंहिंजे हिकु कुंड में, आऊं त वरी बि ख़ाली आहियां। एॾो वॾो थी सघंदो आहे रूप करण वारो हुजे, दम हुजे, बाक़ी त साईं सभु ताक़त परमात्मा ॾिनी आहे। मूं तव्हांखे चयो न असां भॻवान खां घटि न थियूं। उहो पुटु न चइजे, उन पुट खे लाइक़ु न चइजे। उबतो अखर न त चवां न जोड़े करे लाइक़ु ऐं ना जोड़बो त न आहे न, माना उहो पुटु सही न आहे जेको लीके ते हले। उहो पुटु सही आहे जेको पंहिंजे पीउ खां बि ॾहुणो नालो कढे। पिणस जहाज़ में घुमे या न घुमे, पाण खे ताक़त हुजे पीउ खे घुमाइजे। पिणस हुनखे एसी हणाए न ॾिनई, ये हणाए ॾिनई, पाण पुड़स खे एसीअ में विहारे, बाबा ही एसी कमरो मूं तव्हांजे लाइ ठाहियो, जेकी खपे वठो। एॾी ताक़त वारो पुटु खपे जो पीउ खां 1000 गुणा ताक़त वधीक रखे, घटि न रखे। की तव्हांजो ख़्यालु कीअं, तव्हांजो पुटु तव्हां खां 1000 गुणा ताक़त वधीक रखे, तव्हांखे अड़ाओ थींदो की सराहो थींदो? ॿुधायो, ॾुखियो आहे की सुखियो आहे? तव्हांखे वणंदी की न वणंदी? भई तव्हांजो पुटु तव्हां खां बि 1000 गुणा अॻिते वधे, तव्हांखे ख़राबु लॻंदो की सुठो लॻंदो? हा धारियूं भले मुंहिंजो भाउ वधे न वधे, वधे त उहो बि, पर हिकिड़ी ॻाल्हि, ॿियो केरु वधे न वधे, पर मुंहिंजो पुटु वधे त कंहिंखे पीउ खे माउ खे कॾहिं ख़राबु लॻंदो ई कोन्हे। त तव्हां भॻवान खां जेकर 1000 गुणा ताक़त वधीक रखंदा न सिक श्रद्धा जी, त भॻवानु पाण ख़ुशि थींदो। भॻवानु नाराज़ कॾहिं बि कोन थींदो। वॾो पीउ आहे, असांजो पिता आहे, असांजो माता आहे, हू हमेशह ख़ुशि थींदो। पर ख़ुशि थींदो कॾहिं जॾहिं असां अहिड़ी ताक़त, ऐं तव्हां भॻवान खां बि घटि ताक़त रखी। साईं शांती प्रकाश महाराज हिकिड़ी चवनि पिया, चई तूं ते रही थो, केरु न असांखे अची चए त भई फलाणो ॾाढो सुठो कमु थो करे, त असांखे छा थींदो? चई मन में ख़ुशी थींदी आहे, भई असांजो ॿारु आहे, हेॾो नालो कयो अथई, हेॾो वधियो आहे, थींदो ई आहे न ईअं।
ऐं पर जे साईं असां वियासीं त अची निंदा करे हीअं पुछियईं कोन, हीअं कोन कयईं, सफ़ा धिकारे कढियईं, प्रेम कोन अथसि, सिक कोन अथसि, विढ़े पियो। चइबो मूंखे दुख थींदो की सुख ख़ुशी थींदी? साईं जन पुछनि पिया, ज़रूरु भाई दुख ई थींदो न साईं। असांजो माण्हू हुजे उहो वरी ख़ुशी करे साईं, जॾहिं भाई ख़ुशि थी वञे माण्हू अची साराह करे, त भॻवान खां तव्हां जेकर वधी वेंदा त भॻवानु नाराज़ कॾहिं बि कोन थींदो, न वधंदा त नाराज़ थींदो, कॾहिं सोचजो बि न। भॻवान खां एतिरो पंहिंजे प्रेम खे वधायो जो भॻवानु पंहिंजे प्रेम जे करे कुंड में वेठो हुजे, वरी ॿिए पासे घुमे त वञी न सघे, हुनखे रस्तो ई न मिले। बिना सांगन जे न सुहाथो, बिना सांगन जे न सुहाथो, सदा राह ॾिसी मां रोआं थो, हाँ रोआं थो। बिना सांगन जे न सुहाथो, सदा राह ॾिसी कॾहिं बाझ करे ईंदा पेर भरे, कॾहिं बाझ करे ईंदा पेर भरे, बाझारा सांगन जाए यारा, समारो मिलन सच्चा सांगी मिलन, समारो मिलन सच्चा सांगी मिलन, एक बारा आइन प्राण ने जागे प्यारा, प्राण जागे प्यारा। भगवान खे संतन खे एतिरो जे उन खां सवाइ सांगन खां सवाइ माण्हू कोई वणे न, पंहिंजे वॾनि जे शान में हले, वॾनि जे लीके में हले। अहिड़ो द्रोणाचार्य हो, प्रेम सां चओ श्री राम, एतिरो होशियारु हो बाण विद्या में जो उन सां केरु पुॼी कोन सघंदो। तॾहिं बि चई हाणे मूंखे किथे ॿिए हंधि रहणो कोन्हे, जे रहां त भीष्म पितामह उन वटि वञी रहां। पोइ भीष्म पितामह साईं रहियो। चई बाबा तूं कहिड़े पासे खां वठंदे? चई मां त हिकिड़े सां ई ॿधल आहियां इन भीष्म सां, इन जे झंडे हेठां ई रहंदुमि, मूंखे ॿिए कंहिंजे झंडे जे हेठां वञिणो कोन्हे, न कोई वरी पंहिंजो झंडो गाड़णो आहे। भीष्म पितामह आहे, इन जे झंडे हेठां मां रहंदुमि, इन जे हेठां हलंदुमि, इहो जीअं चवंदो तीअं कंदुमि, जिते इहो विढ़ंदो उते मां विढ़ंदुमि, उन सां गॾु ई हलंदुमि। गुरु द्रोणाचार्य भीष्म पितामह ॿिन्ही जो ॾाढो प्रेम हूंदो। द्रोणाचार्य ताक़त हूंदे बि कॾहिं भीष्म पितामह खां ॿाहिरि न वियो। चई न मूंखे इन जे झंडे हेठां ई हलणो आहे। चई बाबा कृष्ण भॻवानु चयसि, चई न मां इन सां ॿधल आहियां, माना ॿधल आहियां, मां रहियो ई इन वटि आहियां, सिक परे मूंखे इन मां ई सभु कुझु मिलियो आहे, मां इन खे छॾे केॾा वेंदुमि ई न। भीष्म पितामह खे, भीष्म पितामह सां रहियो उन झंडे हेठि। माण्हू न वॾनि जे झंडे हेठि रहे, साए हेठि रहे त उनजो शान थींदो आहे, मान। गुरु द्रोणाचार्य खे केर बि घटि न लिखींदो, उनखे चवंदासीं कोन भई अधर्म जे पासे विढ़े। भीष्म पितामह खे चवंदा आहिनि अधर्म जे पासे विढ़े, गुरु द्रोणाचार्य कहिड़े पासे विढ़े? साॻे ई पासो, पर न हू हुनजे पुठियां। हुनखे कंहिंसां वास्तो न हो। चई मूंखे कंहिंसां बि वास्तो कोन्हे, पर मां भीष्म पितामह जे करे आयो आहियां, इन वटि ई रहंदुमि, इन खे छॾे ॿिए पासे केॾा वेंदुमि बि न, कॾहिं सोचींदुमि बि न त भई मूंखे ॿिए पासे वञिणो आहे, इन सां गॾु ई आहियां, इन सां ई मुंहिंजो वास्तो आहे। त ईअं माना एॾो ताक़त वारो थी करे बि हुन पंहिंजो हिकिड़ो सहारो न करे ॻोल्हे रखियो। बिना सांगन जी न सुहां थो, सदा राह ॾिसी मां रुआं थो, कॾहिं बाझ करे ईंदा पेर भरे बाझारा। महात्माउनि खे सांगन खे वरी सदाईं यादि कजे।
रोईटे रोज पुकारे रोईटे रोज पुकारे मुंहिंजो साह सांगिन खे थो सारे हाँ सारे पुकारे मुंहिंजो साह सांगिन खे थो सारे सांगिन थो सारे शल दर्शन ॾियन दर्शन ॾियन अची दातियूं ॾियन दातियूं ॾियन शल दर्शन थियन अची दातियूं ॾियन दातारा दर्शन थियन अची दातियूं ॾियन दातारा प्राण जाजे प्यारा जे प्यारा मूसा मारो मिलन सच्चा सांगी मिलन मूसा मारो मिलन सच्चा सांगी मिलन सिकवारा सिकवारा आहिन प्राणन जाजे आहिन प्राणन जाजे प्यारा इहो बि हिकिड़ो क़ाइदो आहे दिलि कंहिंखे ॾिबी आहे दिलि बर खे ॾिबी आहे ॿिए कंहिंखे न दिलि ॾिजे दिलि वारनि खे कहिड़ो क़दुरु पवंदो बेक़दुरनि यारनि खे ॿिए कंहिंखे ॾिबे त दिलि वारो दुनिया में हिकिड़ो ई आहे भॻवानु गुरू संत महात्माऊं परमात्मा जा प्यारा इहे दिलि वारा ॿियो कोई दिलि वारो आहे ई कान छाकाणि दिलि में उन्हनि परमात्मा खे विहारियो आहे इन करे उहे दिलि वारा आहिनि ऐं जेके परमात्मा खे सुञाण कोन जी दिलि कहिड़ी उन जी दिलि आहे कंहिं किचिरे पासे में कुझु बि किचिरो रखी छॾींदा आहिनि दिलि में ईअं कीअं थी सघंदो आहे दिलि आहे दिलि जे ॾियण सां शुरू कर रहो दुनिया में देह सूधो पर दुनिया खे दिलि न ॾे दिलि ॾियण सां दिलि जी दिलि पर शांती वेंदे छॾे तूं दिलि जंहिंखे खपाई ॾे पर शांती तोखे न मिले तूं या सिक साईं उहो सिक वारो परमात्मा आहे उहो उन सिक ठाही आहे उहो सिक खे ॼाणे सिक खे सुञाणे सिक वारनि खे सुञाणे ऐं पाण सिक ॾींदो आहे त सिक वठंदो बि घुरंदो बि आहे परमात्मा खे सिक खपे सिक जो सौदो आहे सिक में हा हिकु सिक तुक ख़ाली पढ़ी वठि पुराणे ज़माने रॉयल फ़क़ीर जी आहे सिक में आहिनि फ़ाइदा हा सिक में आहिनि फ़ाइदा पर कस अवल खाइण सिक में आहिनि फ़ाइदा पर कस अवल खाइण हाणे ॿी तुक कोन थो ॼाण सिक जे सौदागर खे कस खां की न घबराइण विच जी तुका इलाही निकिरी आहे टी या चौथी तुका घर खे कस खां की सिक में फ़ाइदा आहिनि पर कस अवल खाइणु खपे नीह मां थींदा नफ़ा पर नुक़सान सां सहणु खपे पर हिकु सिक विच जी आहे जेको सिक जो सौदो करे वरी कस खां ॾिए ईअं न हले सिक जे सौदागर खे कस खां कीन घबराइणु खपे हाणे हिकु वरी भॼन मूंखे वणंदो आहे सिक वारो ॾाढो सिक में ओ सिक उहा तुक चई पोइ वरी टाइम त पूरो थी विया पर एक्स्ट्रा में थो हलां सिक में ओ सिक में सिक में ओ सिक में ओ सिक में ओ सिक में सिक में सिकीअ खे न सिकाए सुहारा सिक
परमात्मा जी सिक रखी आहे उनखे जीवन में आनंद आयो आहे। उहो सिक वारो परमात्मा जेकर असांखे मिले उनखे यादि कबो असांखे अवस अची दर्शन ॾींदो। बोल श्री कृष्णचंद्र भगवान की जय।